बोला बोला छठी मैया की। पिया उपास यारे नहीं कुछ खाले मैं हवा के दीदी छठ करे जाले। पिया उपास यारे नहीं कुछ खाले मैं हवा के दीदी छठ करे जाले। माई के कृपा से भइले लाला नवा माई के कृपा से भइले लाला नवा। इहे त बात सोची बड़िया गराले बिया उपास यारे नहीं कुछ खाले नेहवा के दीदी छठ करे जाले। बिया उपास यारे नहीं कुछ खाले नेहवा के दीदी छठ करे जाले। Presented by Jagdamba Films. कहाँ डिजिट रघुनंदन में बता पहले उगी हाली आदित्य गोसैया पहले उगी हाली आदित्य गोसैया जोहेली बाटी खड़ा होके पिवैया। सुनर सुनर कटलाई नौखिया हो सुनर सुनर कटलाई नौखिया। दौरा सजावली बड़ी सुहाले पिया उपास यारे नहीं कुछ खाले नेहवा के दीदी छठ करे जाले। बिया उपास यारे नहीं कुछ खाले नेहवा के दीदी छठ करे जाले। Presented by Jagdamba Films. कहाँ डिजिट रघुनंदन में बता बबलू बेदर्दी के ले दिया साथ हो बबलू बेदर्दी के ले दिया साथ हो। अंकित दौरा लेके चल गईले घाट हो अभिषेक राजा बंदीना बाजा हो ऋतु राजा बंदीना बाजा होतावे लेटे यारे कहेले हाले बिया उपास यारे नहीं कुछ खाले नेहवा के दीदी छठ करे